नाज़ीन आगाह कयो हां की इस्लामाबाद हाई कोर्ट पारां तालीम वारी वज़ारत खे फेडरल पब्लिक सर्विस कमीशन ज़रिए कामयाबु उमेदवनि जा नतीजा शाया करण जो हुकुम ॾिनो वियो आहे तालीम वारी वज़ारत جا نتیجہ जा नतीजा वेबसाइट ते जारी करे इस्लामाबाद हाई कोर्ट पारां इहो हुकुमु ॾिनो वियो आहे कामियाबु उमेदवारनि ऑफर लैटर मोकिलिया वञनि एफ पी एस सी उख़्तियारियूं नतीजनि जी कापी अदालत में पेश कनि इहो हुकुमु ॾिनो वियो आहे अदालत जो चवणु आहे त एफ पी एस सी जे इख़्तियारनि मूजिबि छवीह सेप्टेंबर ते नतीजा तालीम वारी वज़ारत ॾांहुं माणिया विया हुआ ऐं आगाह कयूं पिया इस्लामाबाद हाई कोर्ट पारां वारी वज़ारत खे फेडरल पब्लिक सर्विस कमीशन ज़रिए कामयाबु उमेदवारनि जा नतीजा शाया करण जो हुकुमु ॾिनो वियो इस्लामाबाद हाई कोर्ट हुकुम में चयो आहे वारी वज़ारत कामियाबु उमीदवारनि जा नतीजा वेबसाइट ते जारी करे कामयाब उमीदवार के ऑफ़र लेटर मोकिल वन एफ पी एस सी अख्तियार नतीजन की कॉपी अदालत में पेश कन अदालत हुकुम यो है अदालत है एफ पी एस सी अख्तियार मूजिब छवी सेप्टर के नतीजा तालीम तालीमारी वजारत दाँ मैं वहा